फाइनली संगवारी हो, खाना पीना हो गे हमन। आजकल हर पल खतरा मंडरा। संगवारी हो, हमन निकल चुके हैं। सब ह विनाश हो रुपया, हमन कमाथन तहू ह विनाश हो। देखा संगवारी हो, हमर कुर्सी में बैठ गए हैं, देख सकत है ये तो। हेलो संगवारी हो, हमन के यूट्यूब चैनल में आप मन के स्वागत है। स्वागत करथन। आज सुबह सुबह के टाइम संगवारी किचन में आवन हमन, अब खाना पीना बनत हे हमन के, सब्जी शायद चुर गे हे ना, सब्जी पकत हे अभी, अब भात चुरी हे ना जी। तो हम कहाँ जाबो? ड्यूटी में, ठीक है ना? अउ संगवारी मन तो जानतेच हे, हमन ड्यूटी जाथन दोनों झन तेला, वो भी साथ में जाथन भाई, एक साथ। लेकिन एक साथ नहीं आज। लेकिन आए टाइम में मोर हा 8 बजे आथों मैं हा, आए हा 5 बजे। ते टेम्पो में आ जाथे पहली, तन खाना पीना बना देथे, आथे तन में खाथों पीथे अउ राजा का सुत जाथों मैं हा, ना रे? टेम्पो नहीं मिला ना, तो फिर पैदल आ। अब पैदल आथे। यही सबको परेशानी करना पड़त संगवारी सामना, लेकिन कुछ पाए में कुछ करे पड़ेगा, तो इसने कोई परेशानी नहीं है। जब तो मेहनत करना पड़े, करबो, तब तो कुछ जिंदगी में आगे बढ़बो जी। तो जैसे खाना पीना पकही, तन खाबो। तो संगवारी, फाइनली खाना पीना पक गे, अब मैं खा चुके हूँ, देख सकत हो ये भी। तब जल्दी हमें ड्यूटी जाना है, एकदम सुबह रेडी होना पड़ता है। हमारे पानी बनात हे, गिलास में पानी डारा दे। चल चल, तहूँ खा जल्दी, कि नहाबे? नहीं नहास? हाँ, चल ठीक। फाइनली संगवारी हो, खाना पीना हो गे हमन के, और देख सकत हा यूनिफॉर्म पिन डारे, रोशनी भी अपन यूनिफॉर्म पिन डारे, पर्स भी पिन के, तो हमन चलथन अपन काम में। संगवारी हो, हमन निकल चुके हैं। अभी हमन आ गए हैं यहाँ जगह तेलीबांधा रिंग रोड, यहाँ पर देख सकत हो। बस देखत रहो, का करना। यहाँ पर देख सकत हो, बस ठाड़े है बस स्टॉप में, ये जगह के। सब ह विनाश हो गया, हम उनका माथन कहूँ विनाश हो गया। देखा, ये सब बिल्डिंग मन ओकरेच बनाए हुए हैं। यहाँ से लेकर ना जो हवन ना वहाँ तक के जमीन ओकरेच पूरा। पहले महेश्वरी मन उहे कमात रहिस का विनाश में। मैग्नेटो में का गा? फाइनली संगवारी हो, जहाँ हम काम करथन वहाँ फिर से पहुँच चुके हैं। संगवारी हो, हम कुर्सी में बैठ गए हैं, देख सकत है ये। और यहाँ पर देख सकत है रजिस्टर है, पूरा पूरा लकीर खींच दे हूँ, काबर काम करने वाला मन आथे, नाम गाम लिखे बर लागथे, पूरा रेडी है। जैसे ही तन फटाफट नाम गाम सिग्नेचर लिखे बर लागथे। और रोशनी आके ना मोबाइल में गड़े है, टीवी देखत, टीवी सीरियल। चलो दिखात हूँ आप मन ला थोड़ा सी झलकी। देखो संगवारी हो कैसे मोबाइल देखत है। यहाँ पर का सीरियल, सीरियल देखे, सीरियल। हाँ, मोर फेवरेट सीरियल। नाम के फेवरेट सीरियल है। संगवारी हो, 4 बज के 4, अउ बाँचे हे 4 घंटा, अउ बाँचे। संगवारी हो, 5 बज के और रोशनी की छुट्टी हो गई। काबर 9 से 5 के ओकर ड्यूटी रथे, वो चल दिस घर, टेम्पो बैठी और चल दी घर। और 3 घंटा समय मोर होही, तो 3 घंटा में रोशनी खाना पीना बना बना के रेडी करी, जैसे मैं जहाँ नहा धोआ था सो जाता ना मन। तो फिलहाल संगवारी हो, काफी समय हो गया संगवारी हो, का बताऊँ, 7:30 हो गया, आधा घंटा तो हम चलबो घर। और ठंडा बढ़ गई संगवारी हो, बहुत ज़्यादा ठंडा लगत है। अब स्वेटर ले बर लागही, बहुत लागत है। दिन भर तो नहीं लागे, दिन भर घाम करथे, बस शाम शाम के और सुबह सुबह टाइम में स्वेटर ले पिन के आ जाए लागे। लेबो काय करबो। तो चलो जी, अभी बैठे हन, कुछ काम नहीं है, बस आथे जाथे ते एंट्री करथों, कुछ नहीं करूँ मैं, बैठे रहथों कुर्सी लगा के। देखो, बस जो भी काम करे आथे, ठेकेदार वाला मन, प्लास्टर वाला, मिस्त्री वाला, टाइल्स वाला, प्लम्बर वाला, बहुत सारा काम चलत हे। यहाँ भी कंस्ट्रक्शन के काम चलत हे। आधा मन रेसिडेंस में रथे, आधा मन नहीं रहे, तो वही सब भी घर मन के कंप्लीट होए काम चलत हे। बस वीआईपी आदमी मन रथे, ओकरे देख रेख करथन। बस ये जो बैठे रथन, जोमेटो वाला, जो अननोन आदमी आथे, जो यहाँ के नहीं रहे, ओमन के नाम का एंट्री करथन, जो चाबी लेथे ओकर एंट्री करथन। यही सारा चीज करना पड़थे। बैठे काम है, कोई परेशानी नहीं है, काम बढ़िया है, मस्त। ये सब करना पड़थे संगवारी। संगवारी हो, अभी 8 बज के 10-20 मिनट हो गए, तो वहाँ पर बता नहीं पाए, मोर छुट्टी हो गई, ठीक है। और यहाँ पर सिटी देख सकत है, रायपुर सिटी। तो अभी ये जगह रुके हूँ, ये आगे मोला कटना है, ये वाला गली में जाना है। हाँ, तो चलो, गाड़ी चला चला तो ज़्यादा बतात बने नहीं, ओकर रुक के थोड़ा बता दे वहाँ पर। घर चलथन। संगवारी, फाइनली मैं घर पहुँच गया हूँ और जैसे आया हूँ, कपड़ा लत्ता निकाल दें, यूनिफॉर्म ला। जस्ट अभी रेडी हो चुके हैं, जस्ट अभी लोअर टी शर्ट पहन ले हूँ। और यहाँ पर एक आप बक रहा है, देखा। यहाँ पर देख सकत हन, मुनगा भाजी ला निमारत हे, अउ ओकर साथ में ओकर सही वाला सीरियल देखत हे। ये दे, ये दे, आप मन भी देख ला, ये दे, यहाँ पर भाजी कैसे जी? संगवारी हो, जब ले एला मोबाइल दे हूँ, एला फोन करे बर कम दे हूँ, लेकिन सीरियल देखत हे ज्यादा। अउ का चुप हे, एकरा सा खाली टीवी, टीवी, टीवी। वो कहाँ जगह लटकाए लटकाए देखत हे मोबाइल ले, ये दे। तो काम कम है, लेकिन सीरियल ज्यादा है। पूरा एपिसोड हमन टिकटॉक, इंस्टाग्राम देखे जाते, पूरा नहीं जाते, हमन एती ले देख लो। और यहाँ पर देख सकत हा, गैस में हमन टमाटर भूंजत हन, बसा के सगी से, ठीक है, ऐसे भात है। तो संगवारी, फाइनली हमन खाना पीना खा डरे, खा पी के पेट भर के हमन तन तन। और हमन ये छत अंग आगे हैं संगवारी हो, ये जगह, और सब अंग के लाइट है जगर मगर बरत है जतका मोहल्ला के खिड़की दरवाजा, मतलब रायपुर सिटी पूरा उजाला ही उजाला है। आए दे मोर टुक टुक बैठे है जगह, लेकिन रिसा है मोर वो मैं नहीं जानती इस तेकर रिसा है भाई। मोबाइल पे रिसा है, अभी मोबाइल नहीं लाने सके, ओकरे रिसा है। मच्छर चाबत संगवारी हो, बहुत ज्यादा मच्छर चाबत। यही रे। हाय। ठीक है संगवारी, हम वीडियो ल एंड कर देथन, ज़्यादा नहीं खिंचावे। आज के ब्लॉग आप मन ला अच्छा लगिस हे तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो दबा के ना, ठीक है ना। चल टाटा कर दे। टाटा।